Hello viewers, good morning. Aji amigan pani kiti dia na than kati ase. Sai ta kibi amigan naga manu tu inya than kati iniga party kure na jana. Ekjun ke moto kure kheti te sai ta kibi. Amigan naga manu tu inya than katia style tu inya ase left falbra turin katina khang te inya lagai. Amigan inya 2ta 3ta 4ta manu inya party kurin jana ekjun kheti te kate ini pochuri side ase de viewers kan amigan inya pani kheti jana kate hello viewers kan aji to khushi laga kotha ase amigan pani kiti धान काटी बोले जा तो मालिक बड़ा इन्हें होरें डांगर मारी से amigan आज तो मीट बनाए न खाने चावल ऐसे साइड है कि भी आज लगा किस्मत तो बाला से दे विरुस खान कुम्मा तो खावले मुन थाकी ना हुए आई भी किलो ते खाओ Sai thaki be nia horin du na pani boil kuri na garam kuri na kuribo aru chuli sob phelai dibo aru chuli na katti na banai khai kimi sakwa aji to enjoy hola aji de sai thaki be malik tu tai ase horin man do sai bi pakka so sikari de ekdam smart ase aru tai katina thaka do edu gola do church te debo aru edu matha dana bura manu ke dina panai ne khawal de aru tu goli jagan do amigan aji ekdam chatini chakas te khawal aj de इरे तो बना शुरू हो तो बनाने खाना जावले ऐसे साइड की भी ओरेन लगा मीट हेलो व्यूअर्स खान साइड की भी इधर तो सूप खावले ऐसे एकदम मीठा से ओरेन लगा सूप तो अपने जाने और इधर तो खास शुरू बोला ऐसे निगा बीन्स बॉयल पपाया बॉयल और मीट ते खावले ऐसे साइड है कि भी एकदम ऊंचा चलो पार्टी दे तो खास सुर करो दे आई भी ये तो खाए ना गाँव बनाए ना थान बुकीबो कोड़े जाए जाओ माइक खान मोटा खान इन्हें लाइन करे ना एक ता को कास काटे ना इन्हें खादो टेस्ट पे लगा दे और इन्हीं का सब्जी अलग अलग इन्हें बनाए खादो एकदम ओसा टेस्ट पे अलग आसे हो ए निगा मीठा से निगा मीट खान दी ना खा दो ओसा अलग आसे दे यानी किलो दी ना खा दो पार्टी खान ठीक ठाक कभी दे एकदम आज एक क्लास पार्टी तो एक ब्रा खाबी एंजॉय करबी एक ब्रा खाए लगी हेलो व्यूअर्स इधर तो भात साथ खाए ना
ধান তো বুকি না ঘরে লৈ যায় আছে ইনিগা যায় আমি গান ইনিগা বুকি পার্টি গান তো ইনিগা খেতি সিজন আইজো গলে আমি গান ইনিগা বুকি না ঘরে লৈ যায় সাই থাকিব দে আমি গান রাস্তা তো ইনিগা উঠি যায় নালাবরা আমি গান ধান বুকিনে উঠি আছে এতিয়াতো কেনে আধা ৰাস্তাতে ৰেষ্ট কৰা জেগাতে আৰু কণ্টিনিউ কৰিব চাই থাকিবি এতিয়াতো আইনা হাফ ৱে দি ৰেষ্ট কেম দি গৈ আছে আমি ৰেষ্ট কৰি না আৰু বুকিনা এইটো দুদিন না বেছি দুখ পা আছে বুইনা গৈ আছে তাতে আৰু আমি গান খাং তো ইনিগা রেস্ট কেন দিনা রাখি কিনে রেস্ট করে নিগাছে খাং তো তিনা নিচিনা বকি আছে আপনার সবে কামটি আছে পানি খেতি জায়গা সাইট নিয়ে আছে তো উঞ্চা দেখা তো সারমাতি রেঞ্জ আছে আর আমি গান পানি খেতি তো একদম নিচেতে প্লেন জায়গাতে তাতে বা উঠিছে ইনিগা ভিউ তো ইনিগা যে পাল আছে সারমাতি রেঞ্জ আছে দে তো ভিউস কান বাবরা সাবি ইনিগা সুন্দর আছে আগা মাটি তো ভিউস কান আজি करने तो मानी हुए था कि वो नेक्स्ट टाइम ते कन्टिन्यू करो गॉड ब्लेस यू